Chapter number 9, Chemical Kinetics. Chemical kinetics can be defined as the branch of physical chemistry which deal with the study of three basic parameters related to chemical reaction. The physical chemistry aga branch pakam ki chimang the chemical reactions are associated three parameters study ko. No such branch is what we call chemical kinetics. Was the three parameter chikam di aga asasi. The first parameter that we have is rate of reaction. या rate of reaction is also known as speed of reaction. मतलब ये रिएक्शन सोना पास की गई है, ये रिएक्शन सोना स्लो की गई. फर्स्ट पैरामीटर दे पे चैप्टर के बाद स्टडी को रेट ऑफ रिएक्शन सतव या स्पीड ऑफ रिएक्शन सतव. सेकंड पैरामीटर पे बेदा इस फैक्टर इफेक्टिंग रेट ऑफ रिएक्शन. फैक्टर इफेक्टिंग रेट ऑफ रिएक्शन मीन कम फैक्टर से कम दे अगर रेट ऑफ रिएक्शन या इंक्रीज करे या सके डिक्रीज कई या द कम फैक्टर इंक्रीज के दो सर रेट ऑफ रिएक्शन इंक्रीज की गयो द डिक्रीज के दो सर रेट ऑफ रिएक्शन आगा डिक्रीज की मतलब कम फैक्टर बा द केमिकल रिएक्शन रेट से कम दई यानी आगा स्पीड से कम दागा डिफरेंट के सिंपल फॉर एग्जांपल कोर्स यो फोटो केमिकल रिएक्शन दे अवल तफड़ा पर लाइट अगर त मिलाबी गिनु द रिएक्शन रेट बा तेजी और लाइट न मिलाबी गिनु बा द रिएक्शन रेट स्लो. फॉर एग्जांपल फोटोसिंथेसिस से कम दे मतलब दे पर लाइट डिपेंड है लाइट फ्रापर हो मिलावे दोनों फोटोसिंथेसिस बेटर पर खतरे कीगी आई स्पीड तरह कीगी और को लाइट न मिलावे दे फोटोसिंथेसिस पर सी तरीका नहीं कीगी द रेट बस स्लो. बल लास्ट पैरामीटर थर्ड पैरामीटर च दे कम नागी त मैकेनिज्म ऑफ केमिकल रिएक्शन. मैकेनिज्म मीन चे यो केमिकल रिएक्शन पर कम प्रोसीजर बांधी की पर कम मेथड बांधी की या आगा स्टेप वाइज प्रोसीजर कम चे दे केमिकल रिएक्शन पर दौरान कीगी. No such process is what we call mechanism of chemical reaction. So the third portion of this chapter will be mechanism of chemical reaction. उस दी चैप्टर ओवरऑल समरी चे कम दा बाकी बर टूल नंबर के मंग स्टडी को बाकी बर रेट ऑफ रिएक्शन स्टडी को सब स्टडी को रेट ऑफ रिएक्शन द रेट ऑफ रिएक्शन बावल डेफिनेशन को बे द रेट ऑफ रिएक्शन यूनिट को दागिन बाद द रेट ऑफ रिएक्शन से पैरामीटर रिलेटेड द ऑर्डर ऑफ रिएक्शन वाई ऑर्डर ऑफ रिएक्शन मंग डिस्कस को along with unit मीन चे कम कम ऑर्डर ऑफ रिएक्शन पॉसिबल दी द ऑर्डर ऑफ रिएक्शन फिजिकल मीनिंग से मतलब से चे ऑर्डर ऑफ रिएक्शन सतो बे जीरो ऑर्डर रिएक्शन द ऑर्डर ऑफ रिएक्शन टाइप दे फर्स्ट ऑर्डर दे दस जमु सर सेकंड ऑर्डर रिएक्शन दे थर्ड ऑर्डर दे फ्रिक्शनल ऑर्डर रिएक्शन दे फ्रिक्शनल ऑर्डर मीन 1.5 ऑर्डर 2.5 ऑर्डर चे फ्रिक्शन करा जी और बल सूडो ऑर्डर रिएक्शन दे नो द टूल बम स्टडी को द यूनिट्स बट स्टडी को द फिजिकल इंटरप्रिटेशन बट स्टडी को ची मतलब वो जीरो ऑर्डर रिएक्शन व्हाट द जीरो ऑर्डर रिएक्शन मीन मतलब यो आम सड़े बदी संख्या को सीधा रिएक्शन जीरो ऑर्डर रिएक्शन दे दी जीरो ऑर्डर रिएक्शन मतलब सर या फर्स्ट ऑर्डर रिएक्शन सतो या सेकंड ऑर्डर रिएक्शन सतो नो इट विल बी द फर्स्ट पोर्शन ऑफ द केमिकल काइनेटिक्स अमंग वन वी ची द फिजिकल केमिस्ट्री आगा ब्रांच पर कम के रेट ऑफ रिएक्शन या स्पीड ऑफ रिएक्शन स्टडी को आगा केमिकल काइनेटिक्स वो द फर्स्ट पैरामीटर द केमिकल काइनेटिक की द रेट ऑफ रिएक्शन से रिलेटेड खबर द डेफिनेशन द यूनिट द ऑर्डर द by the other types the other types units the plus the physical interpretation. The second portion of the chapter is factor affecting rate of reaction. चे rate of reaction पर कम factor बांधे different कहीं mean the कम factor the increase की दो सर rate of reaction increase कीगी या दागत increase की दो सर rate of reaction decrease की मतलब कम दास factor दी चाहे rate of reaction alter कहीं change कहीं मतलब the reaction speed आगा change कहीं और स्पीड चेंज करो मतलब दार या द रेट ऑफ रिएक्शन दे इंक्रीज कई या रेट ऑफ रिएक्शन दे से डिक्रीज कई ताकि फर्स्ट फैक्टर दे नेचर ऑफ रिएक्टेंट दे द सेकंड पोर्शन जमंग द चैप्टर नेचर ऑफ रिएक्टेंट पर के फर्स्ट फैक्टर दे यानी गजासी या मजर ना खबर वो कम द बे पर डिटेल डिस्कस को रूटूल ना फास्ट रिएक्शन आयनिक कंपाउंड के बाइपोलर कंपाउंड के रूटूल ना स्लो रिएक्शन द नॉन पोलर कंपाउंड के मंग यो द्री रिएक्शन वो लगो पा के रिएक्शन डे रिपीट की गयो टेस्ट की गई नो दलता पॉसिबिलिटी दा इमकान शेयर द रिएक्शन द आयनिक कंपाउंड रिएक्शन कम मॉडरेट की गई इट मे बी द रिएक्शन बिटवीन पोलर कंपोनेंट्स या पोलर कंपाउंड ओके रिएक्शन स्लो की द मंग द इंश्योर कई दा जमन सर से द मतलब द नॉन पोलर कंपाउंड से रिएक्शन द या द रिएक्शन द सेकंड फैक्टर बे कंसंट्रेशन द मीन अमाउंट द और थर्ड फैक्टर इज टेंपरेचर प्रेशर द बेबल फैक्टर बल वॉल्यूम द the size of particle दे या surface area द catalyst दे और light व खास कर अगर रिएक्शन द पारी कम रिएक्शन चीज़ में सर सी फोटोकेमिकल रिएक्शन मतलब अगर रिएक्शन कम चे पर लाइट इनिशिएट की गया है लाइट पर प्रेजेंस की अगर रिएक्शन स्पीड या रेट से कम देगा पर लाइट बांधे डिफरेंट है तो प्रॉपर लाइट मिलावे द रिएक्शन रेट बसी अब फास्ट ही करने मिलावे द रिएक्शन रेट बसी
फ्लूई बल पिक्चर کې زموږ سره کیټالیست دی یعنی کیټالایز ریاکشن مین هغه ریاکشن کوم چې کیټالیست په پریزنس کې کیږي ان کیټالایز ریاکشن مین چې کوم د کیټالیست په ایبسنس کې کیږي او نو ظاهر خبر ده کیټالیست د کیمیکل ریاکشن ریټ یا سپیډ څخه هغه انکریز کوي کیټالایز ریاکشن به تیز کیږي ان کیټالایز ریاکشن به څه کیږي سلو کیږي نو کیټالیست هم یو فیکٹر دی کوم چې ریټ اف ریاکشن الټر کوي بل د زموږ سره پراپر سټیرینګ دی پراپر سټیرینګ مین کدا ریاکټنټ او پارټیکل دی وبس سره پراپرلی مکس کیږي او د پراپرلی سټیر کیږي بای مین اف میګنیټک سټیرر دی لپاره یو ډیوایس یوز کیږي میګنیټک ویډ یوز کیږي نو که په دغه کنډیشن کې زدا ریاکشن کوم ورو دی دا ریاکټنټ دی وبس سره پراپرلی کولایډ کیږي د کولیژن کې پراپر سټیرینګ دی بیا به ریټ اف ریاکشن سی اب repeat aba increase aba cy the second portion of this chapter the third portion of this chapter is mechanism of chemical reaction څنګه موږ ویل چې first portion دی chapter order دی second به factor order no sorry rate دی second factor به زموږ سره factor affecting دی په کوم factor depend کوي او third last factor mechanism of chemical reaction mechanism of chemical reaction mean چې یو chemical reaction کله کیږي کله ریاکټنټ پروډکټ ته مطلب پروسیډز کیږي نو کم پروسیس نه راځي کم steps په دې کې راځي نو such step wise procedures of chemical reaction during a chemical reaction is what we call mechanism of chemical reaction نو په دې میکانیزم پورشن کې چې کوم د تر په دې کې په فرست افعال یو تیوري دا غي ته کولیژن تیوري وای یو تر ټرانزیشن سټیټ تیوري وای کولیژن تیوري ته وای یا ټرانزیشن سټیټ تیوري ته وای په دې باندې ډسکشن کوو دا تیوري هم ډسکس کوو چې دا کومه تیوري ده دا تیوري اباوت میکانیزم اف کیمیکل ریاکشن دی چې یو کیمیکل ریاکشن بس څنګه ریاکټنټ پروسیډ کوي پروډکټ بل فیکٹر په دې کې یو د اکټیویشن انرژي ټرانزیشن سټیټ یا اکټیویټډ کمپلیکس دا درې ټرم هم ډیفاین کوو چې اکټیویشن انرژي څه ته وای اکټیویشن انرژي په کوم فیکٹر ډیپند کوي او ټرانزیشن سټیټ څه ته وای اکټیویټډ کمپلیکس څه ته وای دا سب بیسیک ټرم دي کوم چې په کولیژن تیوري کې یوز کیږي دا هم بیسیک ایکسپلین کوو او د دې لاست پورشن چې کوم دا هغه کیټالیست او د کیټالیست وای څه ته د ډیفینیشن کوو بیر دینه بعد کیټالیسس څه ته وای بیر کیټالیسس 3 بیسیک ټایپ دي چې باقي فرست ون homogeneous catalysis دی heterogeneous catalysis دی and the last one is biocatalysis or enzyme catalysis دا به هم ډسکس کوو چې catalysis څه ته وای به د catalysis څونه ټایپس دي درې ټایپس دي homogeneous catalysis دی نو دا څه ته وای heterogeneous catalysis څه ته وای به enzyme catalysis څه ته وای یا biocatalysis څه ته وای and so on نو دا زموږ سره څه دا فلو چارت ډایګرام ور دی چپټر په دې چپټر کې به 3 basic parameter the chemical reactions that become related to study go like first one was rate of reaction wise था the rate of reaction units the rate of reaction physical मतलब rate of reaction wise था the physical exams on go be the rate of reactions are related bill of parameter agit order of reaction was dam the rate of reactions are related your term the order of reaction wise था be sona type order of reaction possibly बाकी जीरो ऑर्डर सता है फर्स्ट ऑर्डर सता है सेकंड ऑर्डर सता है थर्ड ऑर्डर सता है और दिस तरह सरा दी यूनिट्स दी मतलब फिजिकल सिग्निफिकेंस रे सेकंड बे जमन सर फैक्टर इफेक्टिंग रेट ऑफ रिएक्शन पर कम फैक्टर माने डिपेंड की बाकी फर्स्ट वन वाज नेचर ऑफ रिएक्टेंट जमन सर द नेचर ऑफ रिएक्टेंट सर बल पे जमन सर बे हो नेचर ऑफ रिएक्टेंट बे कंसंट्रेशन हो दस टेंपरेचर हो प्रेशर हो वॉल्यूम हो पार्टिकल साइज या द पार्टिकल सरफेस एरिया व द रिएक्टेंट साइज या द रिएक्टेंट सरफेस एरिया बल बे जमन सर कैटलिस्ट हो लाइट हो और लाइट खास कर द फोटोस केमिकल रिएक्शन द पारो बे प्रॉपर स्टीयरिंग हो एंड सो ऑन और बल लास्ट पैरामीटर चिकम मैकेनिज्म ऑफ केमिकल रिएक्शन वाइस था बे द दी मैकेनिज्म पे बारे के चिकम देनो ट्रांजिशन स्टेट थ्योरी से तो है या कोलिजन स्टेट थ्योरी से तो है कोलिजन थ्योरी से या जमन सरा एक्टिवेशन एनर्जी से तो है एक्टिवेटेड कॉम्प्लेक्स से तो है ट्रांजिशन स्टेट से तो है कैटलिस्ट से तो है द कैटलिस्ट बे कैटालिसिस से तो है कम से कैटलिस्ट से रिलेटेड टर्म दे बदे चैप्टर की बे द कैटालिसिस कम टाइप्स दी होमोजेनियस कैटालिसिस से तो है हेटेरोजेनियस कैटालिसिस से तो है बायो कैटालिसिस या एंजाइम कैटालिसिस से तो है